संकष्टनाशनं गणेशस्तोत्रं देवाकृतं गणेशपुराणम् उपासना पूर्वखण्ड गणेशाय नमः। देवा ऊचु नमो नमस्ते परमार्थरूप नमो नमस्ते अखिलकारणाय नमो नमस्ते अखिलकारकाय सर्वेन्द्रियाणामधिवासिनेऽपि नमो नमो भूतमयाय तेस्तु नमो नमो भूतकृते सुरेश नमो नमः सर्वधियां प्रबोध नमो नमो वेश्वलयोद्भवाय नमो नमो वेश्वभृतेऽखिलेश नमो नमः कारणकारणाय नमो नमो वेदविदामदृश्य नमो नमः सर्ववरप्रदाय नमो नमो वागविचारभूत नमो नमो विघ्ननिवारणाय नमो नमो भक्तमनोरथग्न नमो नमो भक्तमनोरथज्ञ नमो नमो भक्तमनोरथेश नमो नमो विश्वविदानदक्ष नमो नमो दैत्यविनाशहेतो नमो नमः संकटनाशकाय नमो नमः कारुणिकोत्तमाय नमो नमो ज्ञानमयाय तेस्तु नमो नमो ज्ञानविनाशनाय नमो नमो भक्तविभूतिदाय नमो नमो भक्तविभूतिहन्त्रे नमो नमो भक्तविमोचनाय नमो नमो भक्तविबन्धनाय नमो नमस्ते प्रविभक्तमूर्ते नमो नमस्तात्वविबोधकाय नमो नमस्तात्वविदोत्तमाय नमो नमस्ते अखिलकर्मसाक्षिणे नमो नमस्ते गुणनायकाय ब्रह्मोवाच एवं स्तुतः सुरैर्देवो द्विरदानन ईश्वरः उवाच परमप्रीतो हर्षयत्सुरचत्तमान् गणेश उवाच स्तोत्रेण तपसा चैव सुराः सन्तुष्टिमागतः ददामि सकलाभीष्टं तद्वृणुध्वं सुरेश्वराः देवा ऊचुः यदि तुष्टोऽसि देवेश त्रिपुरं जहि दानवं सर्वेषामधिकारान्नो गृहीत्वा यस्तु तिष्ठति त्वयैवास्याभयं दत्तं सर्वामरसमोहतः अतः स्म संकटं प्राप्तः संकटात् मोचयाशुनः
त्वामेव शरणं प्राप्ता एष एव वरोहिणः गणेश उवाच वारयिष्ये भयं सर्वं तस्माद् घोरतराधीवः भवत्वा कृतमिदं स्तोत्रमतिप्रीतिकरं मम सङ्कष्टनाशनमिति विख्यातं च भविष्यति पठतां शृण्वतां चैव सर्वकामप्रदं नृणां त्रिसन्ध्यं यः पठेदेतत् सङ्कष्टं नाप्नुयात् क्वचित् इति देवाकृतं सङ्कष्टनाशनं गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।